देखिए, आप अंदर देख सकते हैं कि किस तरीके से बहुत छोटे छोटे मासूम बच्चे हैं ये। 1 से 1.5 साल के सारे बच्चे, देखिए कि कैसे गद्दे बिछाकर ये बेड डाल रखे हैं। सारे बच्चे, ये कम से तीन फ्लोर हैं और तीनों फ्लोर में इन कमरों में सारे की बच्चे जितने भी हैं, सभी के सभी सो रहे हैं। और जब बात किए गए और सिर्फ बताया जा रहा था कि यहाँ पे सिर्फ 30-40 बच्चे हैं। और देखिए किस तरीके से यहाँ पे, ये दूसरा रूम है, यहाँ पे भी गद्दे बिछा रखे हैं। एक प्ले स्कूल के नाम पे ये चलाया जा रहा है और सारे बच्चे यहाँ पे ज़्यादातर सोते ही रहते हैं। भाई, बाळक पालणे बस के ना हो तो ये प्रथा कराण की टाल कर दिया करो। जितने भी पेरेंट्स हैं, आज मेरी बात ना कान खोल के सुन लियो। अगर थम थारा बाळकां का 20 साल तक अपणे हाथां तै पालन पोषण ना कर सको, तो बाळक पैदा करण की कोई जरूरत नहीं है भाई। इसी घटना दिखाऊंगा जो हर पेरेंट्स के लाइफ तै जुड़ी हुई है। बाळक पैदा करके उन्हें पाळ कोई और दे, माँ बाप पाळ दे, दादा दादी पाळ दे, स्कूल में खंदा दे, मैडम आप रोक देंगी इन्हें, और फिर घर तै आराम तै काम कर लेंगे, कोई बार मैं रेस्ट कर लूँगी, आँख मीच लूँगी दोपहर दोपहर, कलेश कट जाएगा, इन्हें स्कूल में घाल दूँ। तो इस ढाळ के जितने भी सोच आळे माणस हैं, पेरेंट्स हैं, जो न्यू कहे, "अरे भाई, गरीबी इतनी है, दोनों धणी बीरा नौकरी करनी पड़ेगी, तो बाळक तो कोई रुखाळी करण ना हो ने, हम जावां इतना नौकरी करण, तो बहुत बढ़िया काम हो जाए।" इसने वो स्टैंडर्ड मान्या करा कि भाई, दोनों धणी बीर नौकरी करा, इनके बाळकां तो देखो राखण आळी आओ है, एक जगह छोड़ के जा रही, वो इसका बाळकां ने राखा, स्टैंडर्ड इतना है भाई। तो पढ़े लिखे इतने हैं, दोनों नौकरी करे हैं, वगैरह वगैरह बातें। भाई, फरीदाबाद के एक प्ले स्कूल की घटना है। स्कूल का नाम बताया जा रहा है Army Public Play and Creche School। Creche बोले तो डे केयर। भाई, दिन में माँ बाप किते जा रहे हैं, घर में नहीं है, तो वो संभाल लेंगे उड़ै आळे। इस स्कूल में 50 गज की जगह है और 50 गज में 103 बाळक। बाळकां के खेलण खातर खिलौने नहीं। और दिन में रोटी खुआ के, बासी रोटी खुआ के, और आरोप तो ये तक है कि नशीले पदार्थ बाळकां तै रोटियां मिला के खुआ दी ही, और उन्हें घसड़ दे नींद आ जा है। कई घंटे बाळक लगते सोते रहे हैं। और नींद तै जब उठे, जब उन्हें उनका घर ना घाल दे। माँ बाप न्यू सोचे, आखिर के मैं केयर होई है इसकी, जित केयर सेंटर में छोड़ के आया था, प्ले स्कूल में छोड़ के आया था। कई साल तै यो स्कूल चाल रहा था। फरीदाबाद के सरस्वती कॉलोनी की घटना है ये, शनि बाजार की। 2 साल का नीतीश नाम का एक बाळक एक्सपायर हो गया। सुत्या था, सुत्या का सुत्या रह गया, उठाए कोनी। जब एहसास हुआ इस प्ले स्कूल के मालिक ने कि या तो गड़बड़ हो रही, उसने ली ली हांड्या, एक क्लिनिक तै दूसरे तै, एक अस्पताल तै दूसरे अस्पताल में, किसे ने भी वो बाळक नहीं उठ्या। और आखिरी में जब बड्डे अस्पताल में गए, उन्होंने कह दी थी कि सांस मांस इसमें के है कोन्या, तो भाई साहब चौड़े पा होगे। उसके बाद इनने इसके पेरेंटां ते बताई। 2 साल का बाळक, उस 2 साल के बाळक ने भी इनके माँ बाप घर ने नहीं राख सके। और ईब वे सारे लटोटर करते हांडे हैं। अक बस स्कूल संचालक गलत सै, पुलिस एक्शन ना लेती और जगह जगह फोन करके बड़े बड़े बयान देते हांडे हैं। वह बेशर्म आदमी जो 2 साल के बाळक ने भी अपना घर ने उनका लालन पोषण ना कर सके। बड़ी बड़ी बात करेंगे, शहर में रहे हैं, म्हारे माँ बाप ने गाम में छोड़ जाए हैं। वह बूढ़ा बूढ़ी गाम में होते, घर ना होते, उनका सहारा थम रहते, अप डाउन में थारा जी लिकड़ा है। कोई दिन थम बाहर रह रहे हो, बाळक छोटे छोटे हैं, तो उनका ख्याल राखण ने दादा दादी का प्यार प्रेम और वो संस्कार कोनी दिए जा धरते हैं। जब 2 ही साल के बाळक ने थम प्ले स्कूल, क्रैच स्कूल में, डे केयर में छोड़ण लागे तो के जाणै है 2 साल का बाळक? मैं तो देखूँ, मैं गया स्कूल में, मैंने देखा छोटे छोटे बाळक, हळवे हळवे बाळक। सब ने बेरा है क्यों छोड़ा है। रूल बना दिया गवर्नमेंट ने, तो हरियाणा गवर्नमेंट ने, भई 6 साल उम्र थमने पूरी होगी बाळक की, जब उसका पहली क्लास में नाम लिखा जाएगा। लेकिन टेंडेंसी वा ए, बाळकां ने 2 साल होती है, छोड़ दो भाई। कोई बार इसे हैं जिनमें घरआळा नौकरी करे, घरआळी घर ने रहे, लेकिन फिर भी स्कूल में छोड़े हैं। किसा के तो दादा दादी भी हैं, फिर भी छोड़े हैं। क्यों? अक भाई, घर नै रह तो बाळक बकवाद करैगा अपणी हरियाणवी भाषा में, बकवाद करैगा तो इसका रहंद काट दें, कोई बार स्कूल में जाया होगा, स्कूल में आप संभाल लेंगे। लेकिन वो किस ढाळ स्कूल में संभाला जा रहा है, उसकी किसे नै भी परवाह नहीं है। पेरेंट्स भीतर जाके भी नहीं देखते उस स्कूल में चाल के रहा है। कई सालां तक फरीदाबाद में यो चल रहा था, एक भी पेरेंट्स की हिम्मत नहीं बणी कि आवाज़ उठावां और भीतर जाके देखां चाल के रहा है। जाणा नहीं देते भाई। जो दगा कर रहा है स्कूल खोलने के नाम पे, बचपन के साथ खिलवाड़ कर रहा है छोटे छोटे बच्चों के, वो आदमी थमने भीतर जाणा ना दे कि उनके क्लासरूम में चाल के रहा है। थम जाओगे तो बहुत बढ़िया व्यवहार करा, थारे आगे बाळकां तै टॉफी टाफी दे देगा, बहुत अच्छे सुथरी ढाळ आवभगत करेगा, न्यू दिखाओ बहुत केयर हो है, लेकिन भीतर के हो है? थम आ जाओ हो स्कूल में तै छोड़ के या फिर डेली बस में चला जाए, उसके बाद के हो है? क्या सीसीटीवी जो उस स्कूल में चल रहे हैं वो रिकॉर्डिंग पे हैं या बंद हैं? उस सीसीटीवी की एक्सेस थमने दी जाएगी, नहीं दी जाएगी? थम जाकर देखो हो कि नहीं देखो हो? ईब 2 साल का लड़का 12 अप्रैल नै इस प्ले और डे केयर स्कूल में एक्सपायर हुआ है, तो वो घणे वह बण गए, हमने तो बहुत घणा दुख सै, लेकिन यो दुख अपने कर्मां तै ल्याया गया है इस कपल के द्वारा। कदी एसडीएम धोरै जाए, पुलिस वाला नै कट्ठे करके ल्याओ है, हिंदी में बोल बोल भाषण देने की कोशिश करें हैं, ये तो बहुत नहीं पढ़े लिखे हैं, लेकिन सबसे निचले दर्जे के कथित रूप से इन लोगां नै, इस कपल नै मैं मानूंगा जो अपने बाळक जाके उन्नै संभाले नहीं। और ये सिर्फ एक सैंपल है, इस तरह का तो गोदाम भरया पड़ा है इसे माँ बाप सै। 12 अप्रैल नै फिर या घटना होगी 2 साल के लड़के की, इनके पेरेंट्स तै कॉल करेगी, फिर बताएगी, पेरेंट्स फिर बवंडर खड़ा कर दिया उन्होंने कि म्हारा तो अच्छा बिच्छा गया था, फिर की ढाळ ये हो गया। केस दर्ज कराया, पुलिस वाले बुला लिए। फिर मामला यो एक तरफ चल रहा था, पुलिस के बड़े अधिकारी भी आ गए। उन अधिकारियां का आगे जो स्कूल का यो मालिक था, इसका पंकज नाम बताया जा रहा है, एसडीएम का आगे भी अकड़ गया यो। अक मेरा स्कूल के ऊपर झूठा आरोप लगा रहे हो तुम, ऐसा तो कुछ नहीं है। कंप्लेन रजिस्टर करगी, कार्रवाई चल रही थी। शायद इस भाई के कोई बड़े लिंक होंगे भाई। 8-9 हज़ार रुपया फीस महीना की, 103 बाळक पढ़े हैं, चोखे रुपये हो गए, खर्चा किमे भी कोन्या। क्यों कोन्या? ना तो उसमें खिलौने, ना जिस दिन देखा गया टीम वहाँ पर पहुंची, ना उसमें कोई महिला स्टाफ केयर करने के लिए। 18 तै 20 बाळक 24 घंटे रहे हैं, जो 24 घंटे रहे हैं उनके माँ बाप क्या करते होंगे? 3-3, 4-4 साल के बाळक 24 घंटा घर तै बाहर रहे हैं, घर तै बाहर, और उनके माँ बाप चौड़े होकर गामां में कहते होंगे हम तो शहर में रहा। लेकिन उस बाळकां की के जिंदगी जी रहे हैं वे, के कर लेंगे ये बाळक जो छोटी सी उम्र में माँ बाप तै दूर एक कोने में पड़े हैं? और के खिलाया जा रहा था, बताऊँ पहले तो। 12 तारीख नै एक्सपायर हो गया ये लड़का, 13 तारीख नै अखबार में खबर छप गई। अखबार में खबर छपी तो नोटिस कराया गया, रिस्पेक्टिव एजेंसी हैं चाइल्ड वेलफेयर की और चाइल्ड संरक्षण की, फरीदाबाद जिला के तौर पर उननै या खबर कैच कर ली। इनमें घणे आदमी बेरा है, थमने क्यूकर नियुक्त होया ने, जुगाड़ी माणस इनमें बैठ जाए हैं इन टीमां में, और सरकार आती है, खूब फायदा ठावे है, और इसमें काम करणिये भी हैं, दिखावटी भी काम कर रहे हैं, कई बढ़िया भी काम करने पा जा रहे हैं। तो इननै या खबर ठाई तो भाई रेड मारण का इन्होंने निश्चय करया। लोकल मीडिया तै भी बताई और थाना में भी बताई, और पूरी टीम लेकर के 17 अप्रैल नै ये इस स्कूल में पहुंच गए, सरस्वती कॉलोनी जो शनि बाजार आली मैंने बताई, जित यो Army Public Play and Creche School चाल रहा था। दरवाजा बंद भाई बाहर तै, भीतर तै भी कुंडी बंद, खड़काया, खोलो भाई। मालिक चाल्या, बोला के बात सै? बोला भाई न्यू न्यू आए हाँ, चाइल्ड वेलफेयर तै कोई खबर थी, देखणा है के चल रहा है। बोले ना, भीतर ना बड़ना, अलाउड नहीं है अंदर जाणा, बच्चे हैं जी, बच्चे पढ़ाई कर रहे हैं। पुलिस आले थोड़े पाछे थे आए, फिर उसनै समझाई शुद्ध हिंदी में, तो उसने फिर कवाड़ खोल दिए। भीतर जाके देखा तो एक भी महिला स्टाफ नहीं। आपकी स्क्रीन पर देखो, ये दृश्य था कमरे के में बाळकां का। बच्चे हटना, हटो, हटो बेटा, हटो। देखिए, आप अंदर देख सकते हैं कि किस तरीके से बहुत छोटे छोटे मासूम बच्चे हैं ये। सर, आप आगे आ जाओ। ये देखिए किस तरीके से छोटे बच्चे हैं ये, करीबन 1 से 1.5 साल के सारे बच्चे हैं। स्कूल दन धोळी बाळक क्यूकर बेचेत सो रहे हैं, ये दृश्य हर माँ बाप नै कान खोल कर आँखां नै पाड़ पाड़ कर देख लेणा चाहिए। कि बालकां नै स्कूल में घाल के आओ हो तो उनके साथ कितनी केयर वहाँ पर करी जा है। इन सारे बालकां के, घणखरे के बालकां के सैंपल ले लिए खून के। क्यों? क्योंकि प्राथमिक जांच भी हुई बाद में और आरोप भी लगे थे कि खाणे के साथ नशीला पदार्थ दिया जा है, ताकि ये बालक बकवाद ना करें और टप दे सो जां और सो के उठती नै इनका घरां छोड़ आवां। ये है 8 तै 9 हजार रुपये महीना की फीस जो माँ बाप भर रहे हैं, उनके बालकां की केयर टेकर, डे केयर चाल रही है। या बालक नै बोले छोटी छोटी बातां पे मुर्गा बना दे हैं हमने, और लाइट बंद कर दी है, न्यू कहा जबरदस्ती सो जाओ, खाणा खाती हैं, क्यों किमे तो घायल हो जा, अगर दवाई दी जाती थी उसकी नशा की, और किमे अंधेरा। अरे अपणा घरां राख लिया करो, इसतै बढ़िया तो। बालकां नै जिंदे जी मरण पर मजबूर क्यों कर रहे हो? ये दृश्य आपने देखा नहीं, ये तो एक कमरे के दृश्य था, दूसरे कमरे में भी न्यूए, तीसरे कमरे में भी न्यूए, ऊपर दो कमरे थे, उनमें भी न्यूए बालक सोते हैं। कुछ जग रहे थे, बड्डे थे थोड़े हुए, शायद उनका गाल घाट होता होगा। दिन में जबरदस्ती इतने इतने बालक कट्ठे हों तो बालक बालक नै देख के खेल लिया करे, थम सुआ की दिखाई देना उसने। भय बना के, डरा करके, नशीला पदार्थ खुला करके उनको गळ चढ़ा, और वो नशा की डोज डेली डेली जब दी जा है, तो एक दिन वो जहर बन के उसका स्वास्थ्य पे कितना बुरा प्रभाव डालेगी। नीतीश न्यू मरा बताओ, सारी चीज़ां का आगे कथित कथित लगा लियो, क्योंकि फीस मोटी लिया करता मास्टर तो रुपये हैं, कोई रसूखदार इसका जानकार होगा। पोल पट्टी खुलने से शायद घबरा जाओ, छटपटावे। ईब चाइल्ड वेलफेयर ने वीडियो बनवा के पुलिस तै सारी वीडियो दे दी, सैंपल दे दिए अस्पताल में। फोरेंसिक रिपोर्ट उस बछोरे की आई थी जो मरया था उसका, उसमें ना बेरा पाटा क्यां ती मरया, तो और हाई लेवल की जांच मशीनरी है उसका खातर उसको भेज दिया गया है। जल्द ही पोस्टमार्टम किया जाएगी। कागज दिखा भाई मास्टर जी, मास्टर जी तो न्यू कही बाल संरक्षण कमेटी ने, मास्टर कागज ना दिखा पाया कि ये मान्यता के हैं। के तो एसडीएम आगे खड़ा था यो, और ईब मेरा भाई उस समिति का आगे, जिस समिति को संवैधानिक अधिकार है, उस समिति का आगे मान्यता के कागज ना दिखा पाया। 103 बालक मिले टोटल रजिस्टर्ड, 78 बालक शायद उस समय पर मौजूद थे वहाँ पर, जिनमें ते 34 बालक कमरा में सो रहे थे ऑन टाइम, नीचे फर्श पे, और कोई खिलौने नहीं खेलण के। तो डे केयर किस नाम का? नशा करा के सुआण का, और सुआण ते हेल्थ खराब करण का, बालक मरण खातर मजबूर करण का, बचपन कुचलण का, और सुआ के उठे, ल्यो थारा बालक। तो इसा नशा तो भाई तड़का ही जाओ ना थम डोटी डाटी जो अपने बालक तै खुद दे दिया करो और आके ठा लिया करो, इतना सुत्ता ही पाओगा। मारया किसने? मारण खातर दिया किसने? इस माँ बाप ने, जो इनके माँ बाप हैं और जितने बालक सो रहे हैं, सारा के माँ बाप। और इसा बहुत घणे प्ले स्कूलां में चल रहा है, छोटे छोटे स्कूलां में चल रहा है। माँ बाप भीतर बड़ के नहीं देखता कि हिम्मत नहीं उनकी, आके वो क्लास कौन सी है बालक की। भाई, औचक निरीक्षण करा करो ना, थारा फीस दो, थारा अधिकार है, बहुत ने अधिकार, थमने तो नहीं ना बेरा थारा अधिकार के हैं। जाके देखो और सीसीटीवी चलवाओ, अगर ना चल रहे हैं तो पहलड़ा दिन की, जिस दिन जाओ कहो के पहलड़ा दिन की रिकॉर्डिंग देखनी है मने। बहुत ने स्कूलां में तो आजकल प्रोविजन भी कर दिया जो नैतिक है भाई, नियमां पर चल रहे हैं। अब अपने घर ते बैठे बैठे फोन में देखते रहो थारा बालक के कर रहा है, लेकिन बहुत घणे नहीं दिखाते क्योंकि इससे पोल खुल जाएगी। बालकां ने पिट्टे हैं, धमकावे हैं, भय बनावे हैं उनमें। या मानना है भाई, बालक देखो घर में माँ बाप का धोरे है जब तो बकवाद कराएगा, खेला कूदा उम्र है या खेलन कूदन की, इतनी बकवाद हो स्कूल में करने की कोशिश करे तो थोड़ा बहुत तो देखो मैडम जो भी हो वो बालक ने थोड़ा बहुत डांटने की कोशिश करा करे, समझाया करे। लेकिन इस पेशा ने पेशा है मानना सब ये जरूरी नहीं। इस पेशा का नाम पर धंधा करनी है, इसी ढाल यो पाया है, ये ढाल के बहुत घणे हैं। अर थम के एक्सपेक्ट कर रहे हो, न्यू बालकां का रूह तोड़ोगे अपने ते, बुढ़ापा में थारा ख्याल रखेंगे ये? कई हांडी जा है भाई, इतनी प्रॉपर्टी का मालिक है, देखो बालक ना बूझ दिन उन इन ये बचपन में ये बालक थे जब कितनी केयर करी थी, उन तरह कोई बूझ नहीं आओ। अड़ै स्वर्ग सै, अड़ै नरक सै, नाई आले बाल हैं, आगे आने हैं। आज थारा बालकां गैल इतना गैर जिम्मेदाराना रवैया थम अपना रहे हो ना, तो बुढ़ापा में थारे धोरै कितने पैसे भी हो जा, प्रॉपर्टी हो जा, कोठी बंगले हो जा, लेकिन थम फुटपाथ पे बैठे बैठे मुंह पाड़ोगे औरां के बालकां कानी। इनके बालक इनकी माँ बाप की कितनी बढ़िया सेवा करे, म्हारले की तो बाहर बैठे हैं, घरां ए कोन्या, म्हारे धोरै बूझे कोन्या फोन करके। क्यों? क्योंकि वो ऐसे निर्दयी, असंवेदनशील आपने बनाया, अपने से दूर करके उनको। ज़्यादा कुछ मन्नै नहीं कहना। बहुत सारी बात बता दी। इब जुवेनाइल जस्टिस की धारा जो 75, 77, उसमें पंकज जो स्कूल मालिक, उसके खिलाफ केस दर्ज कर लिया, बीएनएस की कई धारा में दर्ज कर लिया। 1 लाख तक का जुर्माना, 7 साल की कैद है। देखो भाई क्या है, पर समझ लो, समझण की बहुत, बहुत सभी पेरेंट्स ने समझण की ज़रूरत है। जाके देखो स्कूल में चाल के रहा है, सीसीटीवी चेक करवाओ, ना चालते तो ना चलवाओ, ना चालते पाओ मतलब समझ जाओ गड़बड़ हो। मजबूर करो उनको कि लाइव ब्रॉडकास्ट आप अपने फ़ोन में देख सको। नमस्कार।